एक शहर म एक गड़ेरिया रहय, यानी कि भेड़ के चरवार। ओहर रोज जंगल जाय, बढ़िया अपन सब भेड़िया मन का चरावय अउ अपन खुद मस्ती करके ओ मेरा नाचय कूदय। त एक दिन गड़ेरिया ला मस्ती सूझिस, अउ मस्ती सूझिस त कहत हे, "दौड़ा, दौड़ा, दौड़ा, दौड़ा का बड़का खूंखार भेड़िया आहे, दौड़ा, दौड़ा," अइसे कहिस। त ओकर आवाज का सुन के ओ तीर तखार के मनखे मन अउ गांव के मन सब लौठी धर धर के दौड़िस, "कहाँ आहे, कहाँ आहे?" अइसे कहिके। अब जाके देखिस त गड़ेरिया हाँसे लागिस। "अच्छा, इमन का इया बनाएव," कहत हे, "मूर्ख बनाएव रे," कहत हे, "इहाँ तो कोई आएच नहीं," अइसे कहत हे। त सब गांव के मन, आदमी मन वापस चल दिहिस जी। ओकर बाद तहाँ ले एक दिना फेर ओह झूठ झूठ चिल्लाइस, "दौड़ा गा, दौड़ा गा, बड़का खूंखार भेड़िया आहे, दौड़ा गा, मोला मारत हे," अइसे कहिके। तहाँ ले फेर दौड़िन गांव के मन बचाए ला। अउ गइस तहाँ ले फेर हाँसत हे गड़ेरिया ह, "अच्छा, इमन का ठगेंव रे," कहत हे। तहाँ ले फेर बिचारा मन वापस आ गे जी। ओकर बाद एक दिन सहीच के खूंखार भेड़िया आ गे। तहाँ ले फेर चिल्लाइस गड़ेरिया ह, "दौड़ा गा, दौड़ा गा, बचावा गा, बचावा गा," कहत हे, "मोर सब छोटे छोटे मन का लेगत हे, भेड़िया मन का, बकरी मन का," कहत हे। त गांव के मन ओकर आवाज का सुनिस त कथे, "बेकार हे जाना," कथे, "ओ ठगत रथे, हमेशा झूठ ऊठ तो बोलथे।" अइसे कहिके कोई नइ गइस जी। अउ ओती बर ओकर बड़ेच कन बकरी का अउ छोटे छोटे जो भेड़िया रहथे, खूंखार भेड़िया आके अउ का खा दिहिस, अउ का धर के ले गे। ओकर बाद तहाँ ले ओ रोए लागिस जी। त कहे के मतलब ये हे कि झूठ बोलबे तेकर अही फल होथे। ओह दू तीन कई पहिले झूठ बोल बोल के सबका ठगय अउ सब धोखा खा गे अउ एक दिन सहीच के आ गे। त ओकर पूरा बनेच कन भेड़िया अउ बकरी रहय ना, सबका सफाया कर दिहिस। त कहानी ले यही शिक्षा मिलथे कि झूठ बोलना गलत बात हे भैया। कभी भी एकर परिणाम अच्छा नइ होवय। ए कहानी के यही संदेश हे।